भागवत गीतार 12 उपदेश भगवान श्रीकृष्ण कहते जी मो उपरे विश्वास रखि थाए तार जीवन में जेबे भी असुविधा आसी थाए तो मु कोनोसी ना कोनोसी रूप में आसी तार रक्षा करि थाए। बास मते विश्वास करिक देखंतु ना। जेतेबेले महाभारत युद्ध चलता तो दुर्योधन देखिला कि भीष्म पितामह 5 पांडव भितर काहाकू भी मारू नाहंती। तापरे दुर्योधन पितामह पाखक जाई कहिला कि आपण युद्ध तो आम पटरू करुछंती किंतु आपणक मन पांडवक सहित जोड़ी होई रहिछि। आपणक मनरे सत्य नाही, आपण निज राजांक विजय चाहू नाहंती। दुर्योधन जेतेबेले भीष्म पितामह को एपरी कठोर वचन कहिला तापर भीष्म पितामह अत्यधिक क्रोधित होई कहिले मोर निष्ठा हस्तिनापुर पई सदाबेले रहिछि। तुमे मो निष्ठा उपरे संदेह करुछ। मु मोर पूरा जीवन हस्तिनापुर पई समर्पित करि देछि। आउ जदि तुमको मोर निष्ठा उपरे संदेह अछि ताहले आजि मु प्रतिज्ञा करुछि कि काली सूर्यास्त हेबा पूर्वरु अर्जुनर मृत्यु होइथिबो नहले भीष्मर मृत्यु होइथिबो। जेतेबेले एही प्रतिज्ञार कथा श्रीकृष्ण पाखरे पहुँचला सेतेबेले श्रीकृष्ण अत्यधिक चिंतार पड़गले। कहीं ना भीष्म जेतेबेले प्रतिज्ञा करिथांती ताकू से निश्चिंत पूरा करिथांती। श्रीकृष्ण सारा राजमहल रे अर्जुन को खोजिबाकू लागिले। एहापरे से देखिले अर्जुन तांको कक्षरे आराम रे शोइछंती। श्रीकृष्ण अर्जुन को निदरू उठाइले आउ कहिले अर्जुन तुमे एते आराम रे शोइछ। एहापरे अर्जुन कहिले हे माधव आज सारा दिन युद्ध करिकी मु बहुत थकी पड़िछि। भाविली किछि समय आराम करिनेबी, काली पुणी सारा दिन युद्ध करबाकू पड़िबो। एहापरे श्रीकृष्ण कहिले कौन तुमे जानि ना कि आज भीष्म पितामह प्रतिज्ञा करिसंती कि काली अर्जुनर मृत्यु हेबो नचेत भीष्मर मृत्यु हेबो। एहापरे अर्जुन कहिले हे माधव मते भीष्म पितामहक प्रतिज्ञा विषय रे सबु जणा अछि। तापर श्रीकृष्ण कहिले जदि तुमको सबु जणा अछि कि भीष्म पितामह प्रतिज्ञा करिसंती तुमर बद्ध करिबा पई एहा पर भी तुमे एते आराम रे किपरि सोइछ। तापरे अर्जुन श्रीकृष्ण को कहिले हे माधव कि आपण जहा पई एते चिंता करूछंती आउ जहार एते ध्यान रखुछंती एहा पर भी जदि कोनोसी मनीष निज पई चिंता करिवो ताहले सेही मनीष मूर्ख ही होइथिबो। कहीं ना जेबे आपण मो साथी रे अछंती कि जणे भीष्म कौन शह शह भीष्म आसिकी भी मो आगरे जदि ठिया हेबे ताहले मोर कोनोसी भी क्षति करि परिबे नाही। एहा पर शेषरे एहा ही हेला कि सेही दिन भीष्म पितामहक मृत्यु हेला आउ अर्जुनर विजय हेला।